कायद्यातील कलम अकरा मधील संशोधन रद्द करा शीख समाजाची एक मुखी मागणी नांदेड शहर शीख हरमियांचे धर्मपीठ असून येथे गेल्या तीनशे वर्षांपासून शिख समाज वास्तव्य करत आहेत येथील सचखंड श्री हुजूर साहेब गुरुद्वारेचे व्यवस्थापन एकोणीसशे छप्पन्नच्या कायद्यानुसार गुरुद्वारा प्रबंधात कमिटी मार्फत चालते मात्र महाराष्ट्र शासनाने या कायद्यात दोन हजार पंधरामध्ये कलम अकरामध्ये दुरुस्ती करून अध्यक्षपदासाठी शासकीय हस्तक्षेप वाढवला शिख समाजाचे पंधरा जुलै पासून जिल्हाधिकारी कार्यालय समोर बेमुदत आंदोलन सुरू आहे या पार्श्वभूमीवर जुलै रोजी शासकीय विश्रामगृहात समाजाच्या वतीने पत्रकार परिषद पार्श्वभूमीवरिंदर सिंग रामगडिया सरदार मनबीर सिंग ग्रंथी सरदार राजेंद्रसिंग शाहू यांनी भूमिका मांडली यात ते म्हणाले की गुरुद्वारा बोर्ड कायद्यातील कलम अकरा मधील सुधारणा रद्द करून स्थानिक शीख समाजाला अधिक प्रतिनिधित्व द्यावे अन्यथा आंदोलन दिल्ली नागपुर पर्यटन नीति असा इशारा पत्रकार परिषदेत सरदार सुरीधर सिंह मेम्बर मोहन सिंह गाड़ीवा रविन्द्र सिंह बुगाई भगीद सिंह गाड़ीवा जगजीत सिंह चिरागिया जसपाल सिंह लंगरी रणजीत सिंह गिल बिरेन्दर सिंह बेदी दिलीप सिंह रागी दीपक सिंह हजुरिया रोशन सिंह नेहंग नरेंद्र सिंह चिरागिया जगदीप सिंह नंबरदार अमरप्रीत सिंह हंडे आदि समाज नेते उपस्थित होते शिक्ख समाजाच्या या आंदोलनाची शासन लोकप्रतिनिधी दखल घ्यावी अशी मागणी करण्यात आली सन 2015 में मारटो तो सरकार ने 1956 कायदा कलम 11 में संशोधन किया था पहले जो नुमंडक होती थी हमारे जो सदस्य 17 होते थे उसमें से अध्यक्ष उपाध्यक्ष और सचिव चुना जाता था 2015 में सरकार ने इसमें यह अधिकार अपने पास लेते हुए ग्यारह कलम में संशोधन करके नियुक्ति की है अध्यक्ष ये हमारा इसको विरोध है और आज बार बार समय से हम चलते आ रहा है सरकार को हमने बार बार कहा है कि इसमें संशोधन करो बाबा बलविंदर सिंह जी पंचारे कुलवंत सिंह जी साहब बाबा प्रेम सिंह जी इनके नेतृत्व में अरदास करके गुरु द्वारा साहिब से संगत का विशाल मोर्चा निकला था जब से आंदोलन शुरू है सरकार ने इस बारे में अभी तक अपनी भूमिका स्पष्ट नहीं की है यह हमारा सरकार का कहना है कि जितना जल्दी हो सके ग्यारह कलम रद्द करो हम यहाँ से लेके आजाद मैदान भी गए आजाद मैदान के बाद अधिवेशन में तीन आमदारों ने प्रश्न पूछे उसका भी सरकार ने अभी तक तो कोई उत्तर नहीं दिया है और सर, महाराष्ट्र सरकार इस बारे में मौन क्यों है अल्पसंख्यक सिखों के अन्याय क्यों कर रही है ये हमको समझ में नहीं आ रहा है गुरुद्वारा अधिनियम उन्नीस के कायदे में किया गया शीर्षक रद्द करने की महाराष्ट्र सरकार को अड़चन किया है एक तरफ तो सरकार सिख समुदाय को खुश करने के लिए गुरु महाराज के वीर बाल दिवस शहीदी सप्ताह दी यमना की कार्यक्रम कर रहे हैं और 11 कलम के बारे में हमारे ऊपर ये अत्याचार करने का योग्य है ये हमारा कहना है जितना जल्दी हो सका सरकार ने इस बारे में निर्णय ले और हमको न्याय दे कि हमारी आपसे सबसे अपेक्षा है सरकारतर्फे सिख समाज अल्पसंख्याकावर्ती 2015 पासून कलम अकरा मध्ये गुरुद्वाराच्या कायद्यातील कलम अकरा मध्ये संशोधन करून सरकारतर्फे डायरेक्ट अध्यक्ष पाठवण्याची प्रथा चालू केलेली आहे आमचा शीख समाजाचा आमचा मागणी आहे की कलम अकरामध्ये केलेले संशोधन ताबडतोब रद्द करणे व आम्हाला लोकशाही मार्गाने आमचा अध्यक्ष निवडणे व आमचे लोकप्रतिनिधी निवडून आणण्याचा आम्हाला अधिकार आम्हाला परत करणे आमची ही लढाई कोणाच्या विरुद्ध नाही फक्त आमच्या अधिकारासाठी आहे आम्ही सरकारकडून कोणतीही मागणी नाही आमची आम्ही कोणती सवलत घेत नाही सरकारकडून फक्त आमच्या अधिकारासाठी आम्ही ही लढाई लढत आहे कलम अकरा मधली मधले संशोधन रद्द करून ताबडतोब आम्हाला आमचा आझादी करून धार्मिक स्थळावरती सरकारचा जे अतिरेक होऊन कब्जा झालेला आहे हा कब्जा दूर करण्यात यावा हीच हो, नम्र विनंती सरकारला